बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम पावर एंड पॉलिटिक्स में मां मुंहिंजो मेज़बान आहियां कुर्बान बलोच। दुनिया में छा पियो वहे वापरे, जमहूरियत किथे आहे ऐं जमहूरी जेके रिवायतूं आहिनि उन जा मुआशरनि ते पवंदड़ असर केतिरे क़दुरु फ़ाइदेमंद आहिनि ऐं पाकिस्तान में जमहूरियत जो तसलसुल ऐं जमहूरी अमल खां पोइ पाकिस्तान किथे बीठो आहे। ईरान ते अमेरिका ऐं इज़राइल जी जारहियत खां पोइ मिडल ईस्ट ही ख़ितो उन जा मुस्तक़बिल में जेके असर आहिनि इन हवाले सां मुख़्तलिफ़ सियासी पंडित, तजिया निगार, दिफ़ाई तजिया निगार, दानश्वर हिकिड़ी पंहिंजी नुक़्ते नज़र रखनि था। सहाफ़िन जे हवाले सां इहो चयो वञे थो त हू बारीक बीनी सां शयूं गहराई सां ॾिसनि था। हुननि जी जेका सोच आहे, एंगल आहे, उहो मुख़्तलिफ़ आहे। अॼु असां बि कोशिशि कई आहे त इन तजुर्बे खे अॻिते वधाइजे। जी, अॼु असां इहा कोशिशि कंदासीं त जेको ख़िते जी सूरत हाल आहे, दुनिया में छा वहे वापरे पियो, पाकिस्तान ते पवंदड़ असर ऐं जमहूरियत जे तसलसल खां पोइ पाकिस्तान किथे बीठो आहे। ॿ अहम महिमान जंहिंसां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। पहिरियों महिमान आहे अब्दुल रज़ाक खटी साहिबु आहे, अस्सलाम वालेकुम। ऐं ॿियो असांजो दोस्त आहे, सीनियर तजुर्बेकार आहे, काशिफ़ रफ़ीक। रज़ाक साहब, वॾी महिरबानी तव्हांजी हिन शो में। ईरान ते अमरीकी ऐं इज़राइली जारहियत खां पोइ सॼी दुनिया में जेको वायुमंडल आहे उहो तब्दील थिए पियो या इंतशार वारी कैफ़ियत में आहे। तव्हां सम्झो था त इन जा मुस्तक़बिल में दुनिया ते हिन ख़िते ते जेके असर आहिनि उहे केतिरे क़दुरु सॼी दुनिया में का तब्दीली आणे सघंदा, का उहा मनफ़ी हूंदी, उहा मुस्बत हूंदी, सूरत हाल काॾे वेंदी? कुर्बान साहब, वॾी महिरबानी तव्हांजी। हीअ जेका हाणे सूरत हाल थी 28 फरवरी ते जेको हमिलो थियो आयतुल्ला अली खामनाई ऐं उनजी सॼी फैमिली, उनजी सॼी कोर जेका काबीना हुई सभु उन्हनि ख़तमु कया। ठीकु आहे। अच्छा, हाणे इहो हमिलो उनखां पोइ ईरान जेको रिटिलिएट कयो उहो, उनखां पोइ दुनिया में जेका माशी सूरत हाल तब्दील थी आहे। यानी दुनिया में उहो को बि माण्हू कोन्हे जंहिं हिन जंग जा जेके असर आहिनि उहे पंहिंजे किचन में महसूसु न कया आहिनि। हिकिड़ी त ॻाल्हि इहा। यानी आउं एक्चुअल तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इन जा पहलू कहिड़ा कहिड़ा आहिनि। टियों पहलू ख़ुदि अमेरिका जो पंहिंजो आहे। सदर ट्रम्प ख़ुदि अमेरिकन मीडिया इहा ॻाल्हि करे पई त कांग्रेस में पेंटागोन वारनि इहा बयानु ॾिनो त जंग जे हवाले सां असांखे एतमाद में न वरितो वियो, छाकाणि त सदर आहे, ऑर्डर करे थो त जंग थी वञे। पर हाणे उहा $1 अरब पर डे ख़र्च आहे। हिकु त इहो $1000 अरब उनजो सालियानो बजट आहे। हे 13 ॾींहंनि जी जंग में उनखे $500 अरब वधीक डिमांड था कनि। अच्छा, कांग्रेस खां उन मंज़ूरी कोन्हे वरिती। न त माज़ी में असां ॾिसूं था अफ़गानिस्तान ऐं उनखां पोइ इराक ऐं ईअं पोइ लीबिया वग़ैरह जिते बि हिननि इहो कयूं, जारियत कई, उन में हिननि कांग्रेस खां मंज़ूरी वरिती। इवन अफ़गानिस्तान वारे मामले में थी UN में केस खणी विया हुया। ठीकु आहे। हिन दफ़े बिल्कुलु उबतड़ थियो आहे। हिकु त इहो थियो। ॿी जेका ॻाल्हि आहे उहा इहा आहे त ट्रम्प सम्झो पिए त शायदि ही वेनेज़ुएला आहे, उनजे सदर खे उनजी ज़ाल सां गॾु अगवा कबो, खणी वञिबो। यानी इंतिहाई आलमी कानून जी न रुगो भंज कड़ी हुई, पर बेहयाई जी हद ताईं आउं लफ़्ज़ इस्तेमालु कंदुसि। उनखे जी वणे थो तीअं करे थो। हाणे हिन वक़्तु ही पहिरियों दफ़ो थियो आहे त अमेरिका जे सदर खे उनजे इतादियुनि नेटो वारनि पहिरियों दफ़ो जवाबु ॾिनो आहे त असां आबनाए हुरमज़ में तव्हांजे चवण ते पंहिंजा ॿेड़ा या पंहिंजी पुलिसिंग न कंदासीं। बर्तानिया, जर्मनी, इटली, कैनेडा, यानी ही उहे मुल्क आहिनि जेके आवाज़ु ईंदो हो त आमना सदकना वारी सूरत हाल हूंदी। यानी अच्छा, ॿियो जेको मामिलो थियो आहे, हीउ जेको फर्स्ट अमेरिका वारो हिन नारो हुयो, अच्छा, अरबनि खे हुन ब्लैकमेल कयो, $1000 अरब जा मुआहिदा कई,
उन जे नतीजे में हुन चयो त आउं पंहिंजी मईशत वधाए वेंदुसि। ऐं तव्हां ॾिसो त इसराईल में जेको गज़ा सां हिननि हशर कयो ॿिन्हिनि गॾिजी, इसराईल ऐं अमरीका, हू बोर्ड ऑफ पीस ठहियो। उन में ज़ाहिर समूरा मुस्लमान हुक्मरान हुया जिन जी घणी अक्सरियत जेको आहे वॾी अक्सरियत उहो डिक्टेटर्स पर या फौरी तौर ते बादशाह त हाणे हिन जंग खां पोइ त उहो बोर्ड तो उहो दूर थी बोर्ड, वियो। हा, पर ज़ाहिर आहे त हाणे हिन वक़्तु जेका ट्रंप सां सूरत हाल थी आहे उहा इहा थी आहे त पहिरियों दफ़ो रियलाइज़ेशन थी आहे दुनिया खे। तव्हां ईरान हिकिड़ी ॻाल्हि कई आहे, ईरान त रोज़ु कमाल जूं ॻाल्हियूं करे थो। हिकु तो चवे थो त असां आबनाए हुरमज़ तां उहे ऑयल टैंकर खणी गुज़रन ॾींदासीं जेके युआन में, माना चीनी करेंसी चीनी चीनी करेंसी करेंसी में पेमेंट। यानी हिन वक़्तु दुनिया में अमरीकी करंसी जेका डॉलर आहे उहो वाहिद उहा करंसी आहे जेका जंहिंजी क़दुरु सोन सां ॻंढियल न आहे। 1970s में मुंहिंजे ख़्याल में निक्सन इहो अनाउंसमेंट कई, उन में हुननि चयो त असां हिन खे सोन सां न कनेक्ट कंदासीं। यानी हाणे तव्हां पैसा छापींदा वञो डॉलर, उनजी रेट उहो ई हूंदो। हिकु त इहो, ॿियो सॼी दुनिया में डॉलर जेको आहे उहो तेल जो सॼो कारोबार इन में थिए थो, यानी इनखे पेट्रो डॉलर चइजे थो। हाणे जॾहिं उहो चवे थो त युआन में आउं कारोबार कंदुसि जे गुज़रंदो हितां, यानी पेट्रो डॉलर खे उहो ख़तमु करणु पियो वञे। अरब कंट्रीज़ जिते हमला थियनि पिया, ईरान साबित करे ॾेखारियो त अमरीका जेके हुननि सां वाइदा कया उहो हुनजो दिफ़ा न करे सघियो। हुननि जो हिकिड़ो जेको इहो उहो छा चइजे उर्दू में चवंदा आहिनि हवो हिकिड़ो ठहियलु हो त इंतिहाई महफ़ूज़ मुल्क आहिनि, उहो पुन तेल करे छॾियो, यानी कुझु बि कोन्हे। अच्छा, अरबन नेटो वांगुरु पंहिंजो दिफ़ा आउटसोर्स कयो हो, हिन वटि नेवी बि तबाह थी वई आहे कोन, फ़ज़ा या अॻु में कोन्हे सवाइ ड्रोन वार जे ऐं मीज़ाइल ॿियो कुझु कोन्हे। पर उनजे बावजूदि हुन उनखे थकाए विधो आहे। त हाणे ईरान जो जवाबु ॾियणु हिकु कलाक अंदरि उन सॼी दुनिया खे हैरान कयो आहे। हिकु त इहो थियो, ट्रंप चयो आया मुश्तबा खामनाई खे तव्हां जेकॾहिं सुप्रीम लीडर ठाहींदो त आउं उनखे बि क़तलु कंदुसि, उहो मूंखे क़बूलु कोन्हे। हिननि उनखे ई ठाहियो, हालांकि उहो राज़ी कोन हुयो। पर छाकाणि त सूरत हाल अहिड़ी हुई, जेकॾहिं ईअं थिया त ट्रंप जेको आहे सो इहो चविया त मुंहिंजी ॻाल्हि हली वई। सो ईरान जेका जंग विड़े पियो उहा मुंहिंजो ख़्यालु, मूंखे यकीन आहे त पेंटागॉन खे अंदाज़ो ई कोन हुयो, इन्हनि असेसमेंट बि कोन कई त हू जवाबु छा कहिड़े तरीक़े सां ॾींदो। हुन वटि ज़ख़ीरा ताक़त जो जेको घमंड हो उहो टुटो आहे। ऐं पहिरियों दफ़ो हे जेतिरो बेइज़तो थियो आहे अमरीका जो सदर, यानी रॉबर्ट राय त कोन थियो मुंहिंजे ख़्याल में। न, ही फ़ैसिला ॾिसो न, ही फ़ैसिला जेके बि हुन कया आहिनि बुनियादी तौर ते तव्हां ॾिसो न, हाणे हिन जी जेका कैबिनेट आहे न उन में बि को लक्षण कोन्हे। सची ॻाल्हि थी आहे। अॻु में कॉलिन पावल हुयो उन जे बुश जे दौर में, जंहिं मुशरफ खे फ़ोन कई हे सभु जेका यूथ आई आहे न, हिन सम्झो पियो त असां बसि ईरान खे घुमाए था वठूं। हिननि उहा असेसमेंट ई कोन कई। मुंहिंजो त ख़्यालु आहे त जेकॾहिं 1979 वारे इनक़लाब खे जेकॾहिं इहे असेस कंदा आहिनि त हिननि खे अंदाज़ो थी वञे हा त ईरानी आहिनि छा। ईरानी रुगो ईरानी कोन्हे, ईरानी रुगो शिया ईरानी कोन्हे, ईरान जे पोयां हिकिड़ी पूरी सोच आहे, पॉलिसी आहे। ही जेके हुते मुला रिजीम आहे उहो असां वारे मुले वांगुरु न आहे, अणपढ़ियो। यानी तव्हां अंदाज़ो कयो त आयतुल्ला थियण जे लाइ सॼी जमार पढ़णो पवे थो, सॼी जमार, ऐं उन में मंतक पढ़णी पवे थी, दुनिया जा इल्म पढ़णा पवंदा। सो ही आम माण्हू कोन हुया। ही सॼी तव्हां ॾिसो न, अली लारेजानी जेको हुननि जी नेशनल सिक्योरिटी काउंसिल जो जेको सरबराह आहे, उनजी 2 PhD थियल आहिनि ऐं अमेरिका मां थियल आहिनि। कांट जे फ़लसफ़े ते हुन थीसिस लिखिया आहिनि। त इन क़िस्म जी जेका लीडरशिप आहे उहो मुंहिंजो ज़ाती ख़्यालु इहो आहे त हे जेकी जिन बि तजिया निगारनि जी इहा सोच हुई त चाइना छो माठ करे वेठो आहे, हाणे शयूं सम्झ में अचनि थियूं त जेतिरो हू परे हूंदो ऐं हू हाणे मिंथू करण ते लही आहे। अॼु ॿियों दफ़ो कई अथसि, यानी 4 दफ़ो, 4 दफ़ो, 5 दफ़ो। हाणे ही ख़ुदिकुश बम्बार आहे, ही केॾी महिल कुझु बि करे सघे थो। मस्तु हाथी हूंदो आहे न, लताड़ींदो अचे, कुझु बि करे सघे थो। काशिफ रज़ाक ने अमेरिका
ٹرمپ کی پالیسیز، ان کی جو بھی ایک طاقت کا گھمنڈ تھا جس کی بنیاد پہ وہ ایران پہ چڑھ دوڑا، اب تو خبریں یہ ہیں کہ ان کے وار روم میں ان کو جو بریفنگ دی گئی اس میں اس کو کہا گیا ہے کہ ایران ہار نہیں مان رہا، ہار نہیں مانے گا. ایک تو یہ چیز. دوسرا یہ ہے کہ امریکہ کے اتحاد، سر ان کے پاس 80,000 شاید ڈرون ہیں. اچھا، البرز کی جو پہاڑیاں ہیں وہ 350 کلومیٹر طویل ہیں اور 4,000 میٹر سمندر سے اوپر ہیں. وہ سارے شہر اندر میزائلوں کے اندر بنے ہوئے، وہ سیٹلائٹ سے تو نظر ہی نہیں آتے. یہ اپڈیٹ. تو دوسرا نقطہ کہ اس کے اتحادی خاص کر کے مڈل ایسٹ کے ممالک سخت مشکل ترین حالات میں ہیں، معاشی طور پر آسودہ ملک، وسائل، لیکن ان کو چیخ پکار دنیا سن رہی ہے، کوئی ان کی ہمت بڑھانے، ان کی مدد کے لیے نہیں آ رہا. اس کو کس طرح دیکھتے ہیں؟ بہت شکریہ قربان صاحب آپ کا. دیکھیں، بنیادی طور پہ امریکہ نے اور اسرائیل نے ایران پہ اٹیک کیا کیوں، اس کی وجوہات کو سمجھنا ضروری ہے. دیکھیں، جو پچھلے 2-3 ماہ سے ٹرمپ مختلف ٹائم پہ یہ گفتگو کر رہے تھے کہ بگرام ایئر بیس جو ہے وہ بہرحال واپس لینی چاہیے افغانستان سے. دوسرا آپشن یہ ہے کہ چائنا کی ایک انڈسٹری گروئنگ انڈسٹری ہے، چائنا کا بزنس گروئنگ بزنس ہے، اور چائنا ایران سے سب سے بڑا جو آئل کا امپورٹر ہے، اور ایران کی ایکسپورٹ آئل کی وہ چائنا میں سب سے زیادہ ہے. وہ گزر رہی ہے ابنائے ہرمز سے. میں ابنائے ہرمز جو ہے، میں اس کو کہتا ہوں یہ انرجی کی شہرگ ہے. جس طرح بھٹو صاحب نے کہا تھا نا کشمیر پاکستان کی شہرگ ہے، میں نے کہا یہ انرجی کی شہرگ، اور ایرانیوں نے اور پاسداران انقلاب نے اس کو شہرگ اب بنا دیا، جہاں کے قرب و جوار میں تقریباً 10,000 کے قریب بحری جہاز موجود ہیں، آئل سے وہ لوڈڈ ہیں، لیکن وہ پاس نہیں ہو پا رہے. اگر پاس ہوں گے، یہ بھی کوئی 48 سے 72 گھنٹے پہلے ایران نے آفر دیا کہ اگر آپ نے اپنا جہاز پاس کروانا ہے تو پھر آپ کو چائنیز کرنسی میں جو ہے پیمنٹ کرنی پڑے گی. اب مسئلہ یہ ہے کہ ایران کے آئل کے اوپر آپ آنا چاہ رہے تھے، وینزویلا کا آئل کا کرائسس آپ نے سٹاک لے لیا، وہاں پہ آپ کی چینج آف رجیم اس لیے ہو گئی کہ وہاں کی جو نوبل انعام لینے والی خاتون تھی اپوزیشن لیڈر، وہ تو گئی جا کے انہوں نے ٹرمپ صاحب کو پیش کیا نوبل انعام، تو وہاں کی پولیٹیکل رجیم چینج کرنے کی ضرورت محسوس نہیں ہوئی. ایران میں کیلکولیشن یہ تھی کہ ہم اٹیک کریں گے، مین جو لیڈرشپ ہے اس کو ایلیمینیٹ کر دیں گے، شہید ہو گئی وہ، تو نیچے سے چینج آف رجیم ہوگا اور ہمارے پپٹ وہاں پہ آ کے بیٹھ جائیں گے اور جس سے ہم کنٹرول کر سکیں گے. آج کی ڈیٹ تک نہ بگرام ایئر بیس امریکہ کے پاس گئی کہ اس ریجن کو وہ اوورسی کر سکے، نہ ابنائے ہرمز جو ہے وہ اس کا کنٹرول حاصل کر سکا. اب ایک ہفتہ پہلے جب ٹرمپ صاحب نے یہ سٹیٹمنٹ دی کہ ایران کے اوپر ہم اٹیک کیوں کرنا چاہ رہے تھے، نہیں تو وہ ایٹمی پاور حاصل کر لیتا، اس میں انہوں نے کہا جی میرے وزیر دفاع تو میرے فلاں اور ایک میرے داماد ہیں، ان 4 لوگوں نے مجھے مشورہ دیا کہ آپ ایران پہ چڑھ دوڑیں. تو جس وقت ان کی یہ سٹیٹمنٹ سامنے آئی تو مجھے اس وقت پر لگ گیا کہ ٹرمپ جو ہے وہ سفوکیشن کا شکار ہیں، کہ اب وہ الزام لگا رہے ہیں کہ میرے داماد نے مجھے مروا دیا، میرے وزیر دفاع نے مجھے مروا دیا، میرے مذاکرات کار نے مجھے مروا دیا. اچھا، اب ایک ہفتہ گزرنے کے بعد اگلا سٹیپ یہ ہے کہ آپ نے کہا لوگوں کو ہم نے ایران کی نیوی تباہ کر دی. پاسداران نے انقلاب نے کہا آپ آئیں بسم اللہ کریں، ہمارے پاس نیوی نہیں ہے، آپ گزر کے دکھائیں جی. اچھا، اب آپ کا ڈیسپریشن لیول ٹرمپ کا زیادہ شوٹ کیسے کر گیا کہ آپ نے کہا جی ہم نے آپ کو تانا زنی شروع ہوگی نا، ہم نے آپ کو مشکل وقت میں سپورٹ کیا، ہم نے آپ کی خاطر یوکرین میں جنگ لڑی، ہم نے آپ کی وہ پرانے احسان جتا رہا ہے کہ ہم نے جاپان میں فوجی اتارے، وہ نیٹو کو بھی یہی کہہ رہا ہے، باقی جی جنوبی کوریا میں ہمارے فوجی موجود ہیں، ہم آپ کو یہ کر رہے ہیں تو ہم آپ کو وہ کریں. آج ہم مشکل میں ہیں تو آپ کوئی اس کا راستہ نہیں نکال رہے. اس کے اوپر دیکھیں اس میں بھی رویہ ٹرمپ کا، جس وقت یہ ایئر سٹرائکس کر رہے تھے اس وقت برطانوی وزیر اعظم نے اپنی ایئر سٹرائک کی سپورٹ دینے کی بات کی. ٹرمپ نے بڑا تکبرانہ لہجے میں کہا کہ ہم جنگ جیت چکے ہیں، اب ہمیں اس میں کسی کی شمولیت کی ضرورت نہیں ہے. اب اس وقت وہ پیچھے ہٹ گئے. اب جرمنی، فرانس، برطانیہ، جاپان، جنوبی کوریا، چین، کوئی بھی جو نیوی کو اپنے بحری بیڑے کو یہاں پہ لا کے اب نیا ہرمز کھلوانے کو تیار نہیں ہے. نمبر 1. نمبر 2، جس چین کے اوپر آپ 2 مہینے پہلے ٹیرف لگا رہے تھے اور آپ کہتے ہیں ہم تباہ کر دیں گے، ہم یہ کر دیں گے، ہم وہ کر دیں گے، آج اس چین کو آپ ترلے کر رہے ہیں کہ آپ کی چونکہ یہاں سے سب سے زیادہ گزرگاہ ہے تو آپ اس کے اوپر اپنا کردار ادا کریں. نمبر 4، جس پوٹن کے اوپر آپ نے یوکرین وار مسلط کر کے رکھی ہوئی کئی سالوں سے، اب آپ اسے کہہ رہے ہیں کہ جی آپ راستہ نکالیں. تو اب ایشو یہ ہے
کہ یہ جو سینیریو بن گیا اس میں سمجھتا ہوں کہ ٹرمپ اور نیتن یاہو پھنس گئے اور انڈیا کا نقصان سب سے زیادہ ہوگا جی اس بار. انڈیا نے ایران کا ایک شپ جو ہے اس کی مخبری کی اسرائیل کو جو سمندر برد ہو گیا تھا جی. اب انڈیا کی جو 60% آئل کی امپورٹ ہے وہ ابنائے ہرمز سے گزرتی ہے, پاکستان کی 90% گزرتی ہے, جاپان کی 80% گزرتی ہے, جنوبی کوریا کی 60% گزرتی ہے. اب جب یہ ممالک کو اگر آئل نہیں ملتا تو کرائسس ہر ملک میں زیادہ ہوگا. لیکن مڈل ایسٹ کے ہوئے 3 نقصان. ایک, سعودی عربیہ, یو اے ای, کویت, یہ قطر, یہ ممالک تھے جو گیس اور آئل اپنا بیچ رہے تھے پاکستان کو, انڈیا کو, چین کو, باقی ممالک کو, تو ان کی ایکسپورٹ اسی راستے سے گزر رہی تھی. ایک ان کی ایکسپورٹ رک گئی, اس کا فائنینشیل لاس مڈل ایسٹ کو. دوسرا, $3 ٹریلین پچھلے سال مئی میں قطر نے, یو اے ای نے اور سعودی عربیہ نے ٹرمپ صاحب کو دیے کہ آپ ہمارے ساتھ ایک کاروباری معاہدہ بھی ہوگا, دفاعی معاہدہ بھی ہوگا. $3 ٹریلین دیے اور ٹرمپ صاحب مڈل ایسٹ سے لے کے چلے گئے جس میں ان کا دفاع انشور کرنا تھا. اب ان ممالک کا دفاع انشور نہیں ہوا, ایران نے میزائلز مار کے ان کو ہٹ کیا. اب جس وقت دنیا کی 60% آبادی پوری دنیا سے یو اے ای میں آ کے انویسٹ کر رہی تھی, قطر میں انویسٹ کر رہی تھی, آج ان کی انویسٹمنٹ کا لیول کیا چلا گیا, ان کی ریئل اسٹیٹ ڈپ کر گئی, ان کی سیکیورٹی ڈپ کر گئی. مروا دیا نا. اچھا, اب مروا کیوں دیا؟ اس کی ایک وجہ ہے. دیکھیں مسئلہ یہ ہے کہ ہم نے جو گلف کنٹریز ہیں, جو مسلم کنٹریز ہیں, انہوں نے ہمیشہ جا کے ان لوگوں کے ساتھ ساز باز کی, دوستیاں لگائیں جو کبھی بھی ان کے دوست نہیں رہے. $3 ٹریلین پیسہ ٹرمپ لے گیا, سیاحت ڈپ کر گئی, ریئل اسٹیٹ ڈپ کر گئی, آپ کی آئل کی ایکسپورٹ ڈپ کر گئی آج کی ڈیٹ تک. اور اب آپ مجبور ہیں کہ ایران کے ساتھ کوئی ایسا معاہدہ فارم کریں, چیزیں کریں کہ یار یہ ساری کی سارا کرائسس نکل جائے. اور میں آپ کو ایک بات بتاؤں جی, آج جب میں آپ سے گفتگو کر رہا ہوں, میرا ذاتی خیال یہ ہے کہ ٹرمپ ڈیسپریٹڈلی بیک ڈور چینل ایکٹیویٹ کر چکا ہے اور وہ کوشش کر رہا ہے کہ کوئی ایسا ایک بھلے دکھانے کے لیے صحیح معاہدہ ہو جائے جا کہ میں اپنی قوم, اپنے لوگوں کو یہ کہہ سکوں کہ دیکھا جی بس جو ہم نے ٹارگٹ حاصل کرنے تھے ایران سے کر لیے. اچھا, یہ چونکہ لوگوں کی میموری شارٹ ہے, پچھلے سال جب اسرائیل نے اٹیک کیا اور جنگ بندی ہوئی تو ٹرمپ نے کیا کہا تھا کہ جی ہم نے تو جوہری صلاحیت حاصل کرنے کی ایران کی جو چیزیں تھیں وہ ہم نے بالکل ختم کر دی ہیں. اب جب آپ نے جنگ مسلط کی تو آپ کہہ رہے ہیں کہ اگر ہم اٹیک نہ کرتے, دماد کے کہنے پہ اٹیک نہ کرتے تو یہ جو عالمی جنگ نہیں, دماد کے مشورے پہ اٹیک نہ کرتے تو ایران جوہری طاقت حاصل کرنے کے قریب تھا. بھائی آپ نے پہلے ایک سال پہلے جھوٹ بول رہا تھا یا اب جھوٹ بولا ہے. تو اب جب آپ اپنے دماد کو مورد الزام ٹھہرا رہے ہیں تو وہاں پہ جو پولیٹیکل سسٹم ہے کانگریس کا, باقی کا, وہ یہ پوچھیں گے کہ آپ کا دماد کس حیثیت میں مشاورت میں بیٹھا تھا. نہیں, اس کو تو طلب بھی کیا خارجہ میں. جی آپ بتائیں کس حیثیت میں بیٹھے تھے. سو میں یہ سمجھتا ہوں کہ اس وقت آبنائے ہرمز, ایران کے ساتھ جو اسرائیل اور امریکہ کی وار کا معاملہ تھا, اٹیک تھا, اس سارے معاملے کے اوپر نہ چین پیچھے ہٹے گا نہ رشیا پیچھے ہٹے گا. اور یہی جو آبنائے ہرمز جس کو میں انرجی کی شارک کہتا ہوں, یہ اس شارک میں اسرائیل اور امریکہ مالی طور پہ بھی ڈوبے گا اور اس کی جو پاور کا خمار ہے وہ بھی اسی میں ڈوبے گا. اچھا, اس میں ایک چیز آپ مرکل آپ بریک لینے جا رہے ہیں, میں آپ کو ایک چیز اور بتاؤں اس میں جو بنیادی چیز جو چیز سمجھنے کی ہے نا, کہ یہ جنگ شروع کی تھی کس لیے؟ رجیم چینج کرنے کے لیے. پہلے تو نہیں بڑھ گیا, بڑھ نہیں کیا, یہ رجیم مضبوط ہو گئی, ختم. جب آپ کے خلاف آپ کے اوپر اسرائیل امریکہ جسے وہ ہمیشہ جارے کہتا ہے نا, وہ مسلط کرے, وہاں جو بھی حمایت کرے گا وہ بھی اسی طرح دشمن سمجھا جائے گا. یعنی وہ جو کمزور ہو بھی رہے تھے نا تو انہوں نے اس کو مضبوط. سر دیکھیے اس میں سب سے امپورٹنٹ چیز جو برطانوی میڈیا لکھ رہا ہے, وار آف مس کیلکولیشن, انہوں نے ٹائٹل دیا اس کو وار آف مس کیلکولیشن, جس کا مورد الزام دماد صاحب ہے. ناظرین, پروگرام کے اگتے ودائن کھان ایک مختصر بریک.
ویلکم بیک. اس ساری صورتحال میں ایک جنرل کوشچن ہے، اس لیے اردو میں بات کر رہا ہوں. رزاق صاحب بھی اپنا پوائنٹ آف ویو دے، آپ بھی. پاکستان کی پالیسی، فارن پالیسی ایک سال سے دنیا میں اس کو جس طرح دیکھا جا رہا ہے کہ بہت پازیٹیو، بہت ایگریسو، امیج بلڈنگ ساری چیزیں، اور بھارت کے جارحیت کے بعد تو یہ چیز ساری دنیا نے دیکھی، دنیا نے مانی. اور اب ایران کے حوالے سے بھی میں سمجھتا ہوں کہ پاکستان نے جو فارن پالیسی، جو سفارتکاری کی ہے، اس میں اپنے مفادات کو بچانا، ایران کو بچانا، اور مڈل ایسٹ کے دوست ممالک کے ساتھ بھی کھڑا ہونا. رزاق صاحب انہیں تے تانجو چھا پوائنٹ آف ویو. मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त गुज़िरियल साल मई वारी जंग इंडिया खे शिकस्त पाकिस्तान जी ख़ारजा पॉलिसी बिल्कुलु हीअं तब्दील थी. यानी हीअं तब्दील थी, उन मां हिकु त इहा शइ क्लियर थी वई त पाकिस्तान जी जेका अॻु में सिविलियन साइड ते ख़ारजा पॉलिसी में कोई एॾो इनपुट कोन हूंदो, पर हाणे ज़ाहिर आहे त ॿिए पासां खां वधीक असरु थी वियो आहे. ऐं उहो जेके दुनिया जे मुख़्तलिफ़ मैगज़ीन्स में डिस्कशन थिए थी, शयूं लिखजनि थियूं, उन में बि सॼो फील्ड मार्शल खे क्रेडिट वञे थो. हिकु त इहा. ॿियो, ट्रंप सरकार सां जेके हिन रिजीम जा जेके तालुकात इंतिहाई आइडियल सतह ते विया आहिनि, उन में हिकिड़ी ॻाल्हि जेका सोचण जी उहा आहे त पाकिस्तान ते अञा ताईं इन क़िस्म जो ट्रंप प्रेशर कोन विधो आहे. तव्हां मुशरफ जे दौर में जीअं हुयो न, त तव्हां असां सां आहियो या उन्हनि सां? जी, उहो फ़ैसिला कोन्हे जेका लकीर नाइक. हा, पाकिस्तान जी ॾिसो न, पाकिस्तान जी सिफ़ारतकारी ते हिकिड़ा माण्हू तनक़ीद था कनि त हू हिकिड़ी लाइन छो नथा वठनि. हिकिड़ी लाइन सिफ़ारतकारी में कॾहिं बि कोन वठिबी आहे. ऐं ट्रंप जहिड़ा माण्हू वठंदा आहिनि, पोइ वरी पंहिंजे ई पैदा कयल गप में पाण पिया तिरकंदा आहिनि. हाणे हिन क़िस्म जी जेका सूरत हाल आहे, मुंहिंजो ख़्यालु आहे त पाकिस्तान इंतिहाई बहितर तरीक़े सां गेम कई आहे. ईरान खे बि इंगेज रखियो अथसि, उते खुराक वग़ैरह जी जेका ज़रूरत आहे असांजे बॉर्डर तां उहा पूरी पई थिए. मिडल ईस्ट जे मुल्कनि जे लाइ उहा पूरी पई थिए. ज़ाहिर आहे त पाकिस्तान इहो ई रोल प्ले करे सघे थो. पाकिस्तान में हाणे इहा न सकत आहे, न पाकिस्तान जे अवाम जी इहा मूड आहे, न ई पाकिस्तान जी इस्टेब्लिशमेंट जो आहे, न ई पाकिस्तान जी जेका हुकूमत आहे उनजो आहे त को असां हिन जंग में दाख़िल थियूं. सो पाकिस्तान इंतिहाई बहितर खेॾे पियो. ॾिसो न, हीअ जेका जंग हुई मई वारी, जंहिंमें मोदी नाकाम थियो, उन पाकिस्तान जी हैसियत दुनिया में वधाई ऐं पाकिस्तान जी जेका ॻाल्हि हुई उन में वज़न पैदा कयो. ज़ाहिर आहे जॾहिं तव्हांखे फतेह हासिलु थिए थी, तव्हांजी ॻाल्हि एतमाद वधे थो, तव्हांजी ॻाल्हि खे वेटेज मिले थो. सो मुंहिंजो ख़्यालु इहो त पाकिस्तान जेको कुझु हींअर करे पियो न, इहो बहितर करे पियो. हा, हिकिड़ी ॻाल्हि आहे त जेको सभिनि खां वॾो फोरम आहे पार्लियामेंट, उहो मुंहिंजो ख़्यालु आहे इन सॼे मामले खां बिल्कुलु अलॻि आहे. न पार्लियामेंट में जेके वेठल आहिनि उहे रड़ियूं कनि था त असांखे ॿुधायो, बेशक इन कैमरा इजलास हलायो, अवां छा पिया कयो असांखे ख़बर हुजे. सो पार्लियामेंट हुई असां ॾिसूं था त लातालुक़ी थी वई आहे. सो बाक़ी शयूं सभु ठीकु आहिनि. काशिफ, तकरीबन 2 साल से ज़्यादा मौजूदा हुकूमत को, वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की हुकूमत हो गए, और फॉरेन पॉलिसी की हम बात कर रहे हैं. अब ज़ाहिर है ईरान पे हमला, इस खित्ते में जो जंग चल रही है, इसके असरात तो पाकिस्तान पे पड़ना शुरू हो गए. तेल की कीमतें और बाकी खुराक की कीमतें, अफाक ज़र, एक सियासी अदम इस्तेहकाम की सूरत हाल पहले ही थी. तो आने वाले दिनों में इस सूरत हाल को, पाकिस्तान की सियासी, मुआशी, पार्लियामानी सूरत हाल को किस तरह देखते हैं? मैं उसके ऊपर आने से पहले मैं सिर्फ एक छोटी सी गुफ्तगू ये करना चाह रहा हूँ कि देखें, जो ईरान की सिचुएशन है, ईरान की सिचुएशन क्लियर एक ही सूरत में होगी जिस वक्त पाकिस्तान, चीन, रूस ये एक पेज पे होंगे. उसकी एक वजह है कि पाकिस्तान की जो अफगानिस्तान में एंगेजमेंट है, उसकी वजह भारत और इसराइल है. यानी कि इसराइल ने अमेरिका को ईरान के साथ खड़ा कर दिया, अपने साथ मिला के. उधर से पाकिस्तान को उसने एंगेज करवाया हुआ है अफगानिस्तान से तालिबान के ऊपर और भारत के रास्ते से. ये ओपन शट चीज़ें हैं. पाकिस्तान अफगानिस्तान के साथ कोई कॉन्फ्लिक्ट नहीं चाहता, लेकिन अफगानिस्तान से जो इंसर्जेंसीज पाकिस्तान के अंदर हो रही है, उसके रिएक्शन में पाकिस्तान जो है वो चीज़ों के ऊपर टारगेटेड अटैक कर रहा है, ताकि उनको पता लगे कि भाई मौसन कुशी जो सी है वो अच्छी चीज़ नहीं होती है. अब इसी तरह यूरोप सारा, अमेरिका यूक्रेन में अगेंस्ट रशिया चल रहा है. इसी तरह चाइना को उसने मुख्तलिफ जगहों पे एंगेज किया हुआ है, ताइवान और इस साइड.
تو اگر یہ امریکہ اسرائیل پاکستان یہ طے کر لیں کہ انہوں نے تمام جو 3 ممالک ہیں پاکستان، چین اور روس، ان کو اپنی پراکسیز کے ذریعے تنگ نہیں کرنا بلکہ ڈس انگیج کرنا ہے، تو یقینی طور پہ ایران کا کانفلکٹ حل ہو جائے گا. اچھا، اب پاکستان کے پاس محدود وسائل ہیں، محدود چیزیں ہیں. پاکستان تو یہ کوشش کر رہا ہے کہ جی ہم اپنے آپ کو لے کے بیٹھے ہوئے ہیں، ہمارا نہ لینا دینا ایران کی جنگ سے ہے، نہ افغانستان سے، نہ انڈیا سے، ہمیں کوئی چھیڑے نہیں. اگر چھیڑے گا تو پھر پاکستان چھوڑے گا نہیں. یہ بڑی کلیئر بات ہے. اب جو بات ہے پاکستان کی انٹرنل، دیکھیں اس حکومت کو 2 سال نہیں ہوئے جی، یہ 2 سال کا ٹائم نہیں ہے. اس میں پی ڈی ایم کا ٹائم ایڈ کیجئے، اس میں نگران سیٹ اپ کا ٹائم ایڈ کیجئے، یہ تقریباً 4 سال کا ٹائم بنتا ہے جی. کیونکہ دیکھیں اس وقت جو نگران سیٹ اپ 9 ماہ چلایا گیا، اس وقت بھی ہم نے کہا یہ غیر آئینی تھا، اس کو ابھی، اور آج کی ڈیٹ تک اس 9 ماہ کے ٹینیور کو لیجٹیمیٹ نہیں کروایا گیا. پاکستان کی تاریخ میں جب بھی آئین کے ایبروگیٹ کرنے کی بات ہوگی، چیزیں ہوں گی، تو وہ جو آپ کا نیور تھا انٹرم کا، وہ وہیں پہ انہی کے گلے میں، وہ انہی کے گلے. اب محسن نقوی صاحب بھی حکومت میں، شہباز شریف صاحب بھی حکومت میں، باقی پیپلز پارٹی بھی سہولت کاری میں ہے، پہلے حکومت بھی اب سہولت کاری میں ہے. سو میں یہ سمجھتا ہوں کہ آپ ان کو تجویز دے رہے ہیں کہ کروا لیں. میں تجویز نہیں دے رہا، میں تو یہ ریکارڈ پہ لا رہا ہوں کہ یہ 4 سال کا ٹائم ہے. اس 4 سال میں گو کے جو حالات تھے، جس وقت انہوں نے چیزیں ٹیک اوور کی، جہاں پہ وہ کہتے ہیں کہ مخدوش حالت تھی، ہم نے گریجولی چیزوں کو سسٹین کیا، معیشت کو سسٹین کیا، اور سب سے زیادہ سسٹین اس پارلیمان سے موجودہ جو سیاسی سیٹ اپ ہے اس نے اپنی لوگوں، اپنی آپ کو کیا، اپنی ذات کو کیا. اپنے جو کیسز تھے وہ ختم کرنے کی قانون سازیاں کی گئیں، اپنی من پسند ترامیم کروائی گئیں، اپنی من پسند چیزیں کی گئیں. یہ ساری چیزیں اس سارے سیٹ اپ نے کی. سو میں یہ سمجھتا ہوں کہ اب بھی اگر یہ موجودہ سیاسی رجیم یہ کہے کہ ہمیں پولیٹیکل ڈی اسٹیبلائزیشن نہیں ہے جی. تمام صوبوں میں 2 تائی اکثریت ہے. پارلیمان پیپلز پارٹی اور نون لیگ کی ملا کے ان کو کوئی نمبر گیم کا ایشو نہیں ہے. یہ پہلی دفعہ ہوا ہے کہ پاکستان میں جو چھوٹی جماعتیں ہیں وہ بیچاری بلیک میل ہی نہیں کر پا رہی. ایم کیو ایم کا گورنر اٹھا کے لگا دیتے ہیں، نکال دیتے ہیں، وہ بیچارے بلیک میل ہی نہیں کر پا رہے. وہ کہتے ہیں یار نہیں، ہم ان دی لارجر انٹرسٹ آف ڈیموکریسی ہم ساتھ ہیں. اور یہی ایم کیو ایم تھی، یہی باب کی پارٹی تھی جو عمران خان کو ڈسٹیبلائز کر رہی تھی، اور انہی کے وزیر لگا کے 70-75 کی کابینہ پی ڈی ایم میں شہباز شریف صاحب لے کے چلے. سو میں یہ سمجھتا ہوں کہ اس میں کوئی شک نہیں ہے کہ ریجن میں پرابلم زیادہ ہے. اس میں کوئی شک نہیں ہے کہ اس سب کے متاثرہ پاکستان عوام ہے. 4 دن پہ آپ کی ورکنگ آ گئی، 3 دن چھٹیاں آپ نے کر دی، آپ نے کٹ لگانے شروع کر دیے. آپ کا 55 روپے لیٹر پیٹرول نہیں بڑھا جی، آپ کی جو ساری کی ساری مہنگائی ہے وہ 30% اوپر چلی گئی ہے. اور اگر 50%، اور اگر ایک دفعہ پیٹرول کا جمپ اور لگتا ہے تو آپ سوچئے کیا ہوگا. سو میں سمجھتا ہوں کہ پاکستان کی معیشت کے لیے، پاکستان کی آسودگی کے لیے ضروری ہے کہ جتنی جلدی یہ جنگ ختم ہو، خطے کی ضروری ہے. لیکن ہمارے پاکستان کے حکمران جو ہیں ان کو بھی سوچنا چاہیے کہ یہاں پہ آپ 55 روپے لیٹر تیل بڑھا رہے ہیں، یہاں پہ آپ ورکنگ جو ہے 4 دن پہ لے کے آ رہے ہیں، اور دوسری طرف آپ 9 کروڑ کی گاڑیاں خرید رہے ہیں، کوئی اربوں روپے کے جہاز خرید رہے ہیں، اور آپ پھر کہہ رہے ہیں کہ عوام قربانی دے. بھائی عوام کی کتنی قربانی لینی ہے؟ نہیں، عوام نے کتنی قربانی دینی؟ آپ کے للے تللے ویسے کے ویسے ہیں. نہیں، عوام نے ٹھیکہ لیا. اور عوام جو بیچاری کا پاس آپشن کیا ہے؟ عوام کے پاس آپشن یہ ہے کہ عوام تو بیچاری مہنگائی کی وجہ سے، آپ لکھ لیجئے عید پہ اس مہنگائی کی وجہ سے لوگ اپنے آبائی گاؤں میں جا کے عید کرنے پہ مجبور نہیں ہے کہ وہ نہیں جا سکتے ہیں. اور یہاں پہ جو امیر آدمی ہیں ان کے سرمایے باہر، ان کی ریزیڈنسز باہر ہو چکا. میرے خیال میں یہاں سے پنڈی سے سندھ جانے کے لیے تقریباً 1000 پر پرسن. سر آپ مجھے بتائیے نا، اچھا ان کو کیا پرواہ ہے؟ اور کوئی فورم نہیں ہے جہاں یہ شکایت کی جائے. ان کی پارلیمان سے مرات آ رہی ہیں، ان کی تنخواہیں آ رہی ہیں، ان کے بچوں کے کاروبار باہر، ان کی پراپرٹیاں باہر، ان کی چیزیں باہر، ان کا کوئی لینا دینا نہیں. صاحب 125 روپے اضافی بائک والا دیتا ہے روز صبح کو. ہاں جی، پیٹرول پمپ پر. آپ بتائیے، یعنی مرسیڈیز والا اگر 4000 سی سی گاڑی چلائے وہ تو افورڈ کر سکتا ہے، لیکن بائک والا کیا کرے گا؟ کہتے ہیں کہ کرائسس میں بھی اپرچونٹیز ہوتی ہیں. اب بات یہ ہو رہی ہے کہ یو اے متاثر سعودی قطر، یہ جہاں یہ فضائے ہے کہ ایئرپورٹس کے استعمال ایک پاکستان کراچی ہب ہوتا تھا، اب کہتے ہیں کہ یہ موقع موجود ہے. ایک بات یہ ہو رہی ہے. دوسری بات یہ ہو رہی ہے کہ اسلامی ممالک کا اتحاد ایک نیٹو طرز کا، اس میں جو میجر رول ہوگا ڈیفینس کا وہ پاکستان ترکی کی بات کی جا رہی ہے. تو کیا سمجھتے ہیں کہ ہمارے حکمرانوں میں اتحاد دیکھیں نا سر، یہ ایران جب سے پٹ رہا ہے نا، فی الحال تو آپ اس کو چھوڑیں. اس لیے
ایران کی جنگ بنیادی طور پر اگر آپ اس کا گہرائی سے جائزہ لیں تو یہ شروع ہوتی ہے فلسطین سے. اصل تو مسئلہ وہاں سے شروع ہوا ہے نا. لیکن ہم یہ اگر معاشی اقتصادی صورتحال کو کیا پاکستانی حکمران یہاں کا یار یہ سسٹم لوگ اس سے فائدہ اٹھا سکتا ہے؟ یعنی آپ کہہ رہے ہیں کہ بھائی سعودی عرب سے پیسے لو، آپ ان کو دفاع کریں گے، لیکن ایشو یہ ہے کہ بنیادی طور پر اس وقت جو چیزیں ہیں نا، تھوڑا صبر سے کام لینا پڑے گا، عقل مندی سے لینا پڑے گا، اور میرا خیال میں یہ اس طرح کر رہے ہیں. لیکن بنیادی ایشو یہ ہے کہ آپ کے جتنا بجٹ ہے نا اتنا ہی، کیونکہ فائنانس کو تو آپ زیادہ سمجھتے ہیں، اتنے پیسے آپ کو قرضے میں چلے جاتے ہیں، باقی چلانے کے لیے آپ قرضہ لیتے ہیں. تو بنیادی چیزیں یہ کہ اگر آپ کوئی ایسا بندوبست کر لیں کہ یہ قرضہ ہی ختم ہو جائے تو پھر تو چیزیں بہتر ہوں گی. سبب یہ ہے کہ جس کنویں میں جو برائی ہے، جڑ ہے، یعنی پاکستان کے مسائل کی، وہ آپ کتنی بھی بالٹیاں نکالیں، جب تک وہ نہیں نکلے گا وہ مسئلہ نہیں. کنویں کو صاف کرنا ہے، کنویں کو صاف کرنا پڑے گا، تب تک نہیں ہوگا مسئلہ. دیکھیں جو بات آپ نے کی نا، جو اپرچونٹی کی، جی سی سی گلف کوآپریٹو کونسل جو ہے، یہ میں پچھلے تھوڑا سال کلیئر کر لوں، آپ ہنس رہے ہیں، میں اشرافیہ کی بات کر رہا ہوں جو 17 ارب ڈالر جو ہے وہ سالانہ میں نے بھی یہی بات کی، میں نے اسی چیز کو کہی. ہاں نہیں کہیں میں نے کہا کسی وہ اینگل سے کوئی نہیں کاٹ کہا. نہ دے. جی گلف کوآپریٹو کونسل پچھلے سال جنوری میں بننی تھی، طے ہو گئی تھی، اور اس کی سیکیورٹی جو ہے وہ ایک مسلم ممالک کی جو فوج تھی وہ تھی، اور اس میں پاکستان کا بڑا وائٹل رول تھا، جس میں ٹرمپ صاحب آئے اور 3 ٹریلین سیکیورٹی اور معیشت کے نام پہ لے کے نکل گئے. اچھا اب دیکھیں پاکستان کے پاس اپرچونٹی یہ ہے، پاکستان کے پاس اپرچونٹی یہ ہے کہ پوری دنیا یہ سمجھتی تھی کہ یو اے ای ایک ایسی جگہ ہے دنیا میں کہ جہاں پہ آپ ریئل اسٹیٹ لے کے اپنے بچوں کو سب کو لے کے رکھیں، تو یہ بڑا پرسکون ہے. بڑا سنا ہے کہ وہاں تو عمارتیں کوئی پراپرٹی کوئی نہیں لے رہا، سونا کوئی نہیں لے رہا، ایئرپورٹس آپ کی لینڈنگ وجہ یہ ہے دنیا کا واحد دبئی وہ تھا ملک جہاں بٹ کوائن کے اے ٹی ایم لگے ہوئے. اے ٹی ایم لگے. سو ابھی صورتحال یہ ہے کہ پاکستان اللہ کے فضل و کرم سے دنیا کے محفوظ ترین ملکوں میں سے ایک ملک ہے. پاکستان کے اندر اپرچونٹی موجود ہے، پاکستان کی ریئل اسٹیٹ کے اندر انویسٹمنٹ آئے گی، پاکستان معاشی طور پہ بہتری کی طرف جائے گا. لیکن ایشو ایک ہے، ایشو یہ ہے کہ ہماری جو اشرافیہ ہے نا، میں اسی طرف آ رہا ہوں، یہ جو ہماری جو اشرافیہ ہے نا، اس کی بات کریں، یہ اشرافیہ جو ہے نا ہماری، جس کی طرف میرے بھائی نے اشارہ کیا، جو یہ اشرافیہ ہے نا، اگر یہ اشرافیہ کہے کہ یار انف از انف، جیسے ہم نے کہا نا افغانستان کو انف از انف، یہ کہا جی انف از انف، ہم نے اتنا کما لیا ہے کہ ہماری 2-3 نسلوں کو کافی ہے، جو آ رہا ہے اس کو فیسیلیٹیٹ کریں، جو آ رہا ہوتا ہے ہم کہتے ہیں جی آپ بتائیں ہمیں کیا دیں گے، ہم آپ کا یہ کام کروا دیں گے. دولت دنیا کی واحد چیز ہے، اور دوسرا علم، جس سے پیٹ بھرتا نہیں ہے، جتنی زیادہ آئے گی اتنی اس کی طلب. مطلب دولت کے بارے میں اشرافیہ یہ نہیں کہہ سکتی انف از انف. رضا کاش گال کرے پیو لیکن جی ऐं پیٹ بھرن جی. شہید بینظیر بھٹو جی شہادت کھان پاکستان میں جمہوریت کی 18 سال جو عرصو تھو، 18 سال بغیر कंहिं रुकावट जी. वज़ीर आज़म चेंज थिया अॻिलो थियो, लेकिन उनजे बावजूद भी मुल्क हिन सूरत हाल में बीठो आहे. ऐं तव्हां चओ था त लेकिन अशराफिया सबक सिखंदो, त अहिड़ी का रोशनी ॾिसण में अचे थी? न मूंखे त कोन थी अचे. असल में सियासत जेका आहे न, सियासत जॾहिं नज़रिए खां ख़ाली थी वञे त उहा लानत थी वेंदी आहे. यानी तव्हां जिते चाहियो उते सौदेबाज़ी करे सघो था, पंहिंजो वोटर आहे उनखे खपाए सघो था, उनजो सौदो करे सघो था. सो तव्हां ॾिसो न 2008 खां 2013 वारी पीपुल्स पार्टी जी हुकूमत सिधी हलणु कोन ॾिनो. यानी तव्हां केॾी महिल मेमो गेट आहे, केॾी महिल वज़ीर आज़म खे हटायूं, बहरहाल जीअण कोन ॾिनो. नवाज़ शरीफ़ 2017 में जेको हुन सां तादी थी तव्हांजे साम्हूं. बाबा ठीकु आहे, इमरान ख़ान अची वियो, हिकु पेज हो, जंहिं हिसाब सां हुनखे कढियूं उहो साम्हूं आहे. हाणे हे सम्झी विया आहिनि त असांखे जेतिरो हिसो ॾियो असां हिन ते राज़ी आहियूं, ठीकु आहे, बाक़ी सॼो जेको पावर खे कंट्रोल करे थो उहे कनि था. त न कानून साज़ी आवाम जे हक़ में थिए थी. तव्हां ॾिसो न 26 तरमीम थी, 27 थी, हाणे 28 जूं ॻाल्हियूं हुयूं, या त ॿी ॻाल्हि जंगियूं थी वियूं त शयूं थोरियूं अञा डिले थी वियूं. पर इहो सभु थींदो इन करे त जेका मज़ाहिमती क़ुवतूं हुयूं उहे थी वियूं आहिनि ख़ाली. जमहूरियत, मूंखे ॿुधायो त जमहूरियत बुनियादी तौर ते 3-4 शयुनि सां हलंदी आहे, जिते डायलॉग जो रस्तो खुलियलु हुजे. यानी तव्हां ॻाल्हाए सघो,
बंदि आहे। ह्यूमन राइट्स ते तव्हां ॻाल्हाए सघो, ह्यूमन राइट्स ते रिपोर्ट्स अचनि उन ते डिस्कशन थिए, उहो बंदि आहे। पार्लियामेंट पंहिंजी ॻाल्हि करे, उहो बंदि आहे। जेकॾहिं स्पीकर चवे त आउं फलाणे मौज़ू ते पार्लियामेंट में कंहिंखे ॻाल्हाइणु कोन ईंदुसि, यानी ॻाल्हि तव्हांजी ऑनलाइन स्ट्रीमिंग बंदि थी वञे, ऑनलाइन स्ट्रीमिंग बंद थी वञे। तो काशिफ ये मुझे तो कम से कम ये ऐसी ही जमहूरियत है। और अच्छा, दूसरी एक बात जहन में रखें, आप इंडिया की जमहूरियत देखें। अच्छा, एक तो दुनिया में जमहूरियत श्रिंक हो रही है, पूरी दुनिया में, जी अभी पूरी देखें दुनिया में जी, श्रिंक हो रही है। इंडिया की जमहूरियत देखें, तुर्की की जमहूरियत देखें, चाइना वैसे ही आप देख रहे हैं, ईरान आप देख रहे हैं, मॉस्को आप देख रहे हैं, अमेरिका की जमहूरियत का जो मुंह काला अभी हुआ है वो भी सबके सामने। तो डेमोक्रेसी की जो रूह होती है ना, वो तो बहुत मुतासर हुई है। एक तो ये हुआ, दूसरा यानी ये जो नई टेक्नोलॉजी आई है, इसने लोगों के जहनों से वो जो सोचने की, बोलने की जो कुव्वत थी वो निकाल दी। अब ये जो स्क्रॉल जनरेशन है वो 30 सेकंड से ज़्यादा कहीं ठहरती नहीं। तो डेमोक्रेसी के लिए तो बहुत ज़्यादा सब्र चाहिए ना, तो यही सबब है असल में। जी काशिफ, आप कह रहे थे कि पाकिस्तान में सरमायाकारी भी आनी है, बेहतरी भी आनी है और रियल एस्टेट में भी, लेकिन जो निज़ाम है हमारा, जिसकी बातें आप मैं देख रहे हैं, सुन रहे हैं कि करोड़ों की गाड़ियाँ, अरबों के जहाज़ और ब्यूरोक्रेसी हमारी, हमारे इंतज़ामी उमूर, नींदें हो रही हैं, नहीं, फिर कहते हैं कि अगर ऑफिसों की सीएम ने ले रिनोवेशन लिया हो तो रही है, कौन सा खराब बात? आपके पास करप्शन के इल्ज़ाम में हम डूबे हुए हैं, कोई माने ना माने, 2.5 लेकिन करोड़ लोग तो बच्चे यही कह स्कूलों से रहे। तो बाहर इस हैं सूरत यार। हाल में हम कैसे देखिए, मैं आपको बताऊं, ये जो बात इनकी ना 2.5 करोड़ बच्चे स्कूलों से बाहर है। जमहूरियत की बात कर रहे थे मेरे भाई, जमहूरियत की, पाकिस्तान में जमहूरियत की रूह को जमहूरी पहलवानों ने तार तार किया। हल क्या है? सौदे पर हैं? नहीं, मैं आपको बताता हूं तार तार कैसे किया। ये हम लोग जमहूरी पहलवान सारे मिलके कहते हैं आमरीत ने नुकसान कर दिया मुल्क का। चले जी, आमरीत ने किया, तो जमहूरी लोगों ने बैठ के कौन सा बलदियाती निज़ाम सीधा कर लिया? इस कैपिटल में जहां पे आप बैठ के शो कर रहे हैं, इस कैपिटल की पूरी तारीख में एक दफ़ा बलदियाती इलेक्शन हुआ, और वो भी इफ्तिखार चौधरी साहब की प्रेशर पे हुआ। उस वक्त से लेके आज तक पीडीएम के दौर में, और अभी 2 साल हो गए इस हुकूमत को, इन जो बलदियाती इलेक्शन करवाने को तैयार नहीं है। देखें, जिस वक्त मुल्क लेकिन में काशिफ, इस बुनियाद पे तो किसी बंदूक, नहीं, देखें, जिस वक्त आकाश, इस बुनियाद पे तो नहीं कहा जा सकता ना कि आप सियासी अमल को छोड़ दें। नहीं, देखिए, सियासी अमल को ना छोड़ें, लेकिन सियासी अमल पूरा तो करें। नहीं, सियासतदान खुद कुछ बने हुए हैं तो क्या करेंगे? मुझे एक बात बताए कि स्टूडेंट पॉलिटिक्स आपने खत्म कर दी, बलदियाती इदारे आपने खत्म कर दिए। अच्छा, उसके बाद फिर आप वो जाते हैं और आप कहते हैं कि गलत सही छोड़ो, फॉर्म 47 या 45 लो और पार्लियामेंट में बैठ के तकरीरें करो। आपको यह भी नहीं यकीन कि इस पार्लियामान में बैठे हुए हर मेंबर को कम से कम उसका ज़मीर तो जानता है ना कि वो इलेक्शन जीता कि नहीं जीता। अल्लाह के नामों के नीचे खड़े होके और आप ओहदे ले रहे हैं, आपका ज़मीर अंदर से क्या जवाब देता होगा? मेरा सवाल यह है कि बच्चे स्कूल जाएं, गली मोहल्ले ठीक हो, आपकी माशरत ठीक हो, ये उस वक्त होगी जिस वक्त आपका बलदियाती निज़ाम मजबूत होगा। वो इन्होंने करना नहीं है, इन्होंने एक ही काम करना है। हमारे इक़्तिदार को तूल कैसे मिलेगा? आप उसके लिए आईनी तरमीम कर लें, कानून साजी कर लें। दूसरी बात, देखिए, मैं जो बात अब कहने लगा हूँ, यकीन तौर पे आप भी और मेरे भाई रज़ाक साहब भी शायद इस पे ज़्यादा नाराज़ हो। मैं आपको एक बात बताऊँ कि मैं पिछले 2 सालों से कह रहा हूँ हर जगह पे कि मैं इन सियासी जमातों को सियासी जमातें नहीं कहता। ये प्राइवेट लिमिटेड कंपनीज हैं जिन्होंने हर ज़िले में फ्रेंचाइज दी हुई है, और इन प्राइवेट लिमिटेड कंपनीज के जो चेयरमैन हैं, नवाज शरीफ साहब, जरदारी साहब, या इमरान खान साहब, या चौधरी शुजात साहब, या फजल रहमान साहब, वली खान साहब, असमत यार वली साहब, इन सब का एक ही पर्पज़ है कि हमारी हयात में हमारी ये जागीर हमारे बच्चों को ट्रांसफ़र हो जाए। उसकी प्रैक्टिकल इम्प्लीमेंटेशन ये है कि खुर्शीद शाह साहब आज भी मजबूर हैं बिलावल साहब के पीछे खड़े होने को। आज भी ख्वाजा साद रफीक, ख्वाजा आसिफ और इस तरह, और चौधरी निसार जैसा नीट एंड क्लीन पॉलिटिशियन घर बैठ गया क्योंकि उसने मरियम नवाज की हाथ पे बैत नहीं की। आज भी फजल रहमान साहब की ख्वाहिश ये है कि मेरा बेटा पार्लियामेंट में कैसे आएगा, मेरा समधी कैसे आएगा, मेरा दामाद कैसे आएगा। ये पॉलिटिकल वर्कर को जो हिस्सा मिलता है ना जी, वो तो बचा कुचा मिलता है, यानी कि खाना खा लिया, बाकी जो बच गया उन्होंने कहा जी चलो पॉलिटिकल वर्कर को दे दे। आप मुझे बताएं, सियासी जमातें यूं ग्रो करती हैं?
کیا یہ ضروری ہے کہ آپ نے اپنے خاندان کے لوگوں کو ہی آپ نے دینا ہے؟ سو یہ پولیٹیکل سیاسی پرائیویٹ، جماعتیں ہوتی تو 26ویں رضا 27ویں اس کا مطلب یہ ہوا کہ یہ سیاسی جماعتیں نہیں ہیں، یہ پرائیویٹ لمیٹڈ کمپنیز ہیں. رضا ایگری ہکڑو مختصر سوال ऐं مختصر جواب. سیاسی جماعتوں ان نہج تے کیئں پہتیوں چھو پہتیوں؟ پاण پہتیوں बार्गेनिंग. हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, फ़रतुल्ला बाबर हिकिड़ो आउं तव्हांखे नंढो मिसाल थो ॾियां, रज़ा रब्बानी नंढो मिसाल आहे, एतज़ाज़ अहसन नंढो मिसाल आहे, इहे पीपल्स पार्टी जा फेस आहिनि. ख्वाजा साद न आउं हिकिड़े ॿिए सेंस में बाबर साहब जो जेको हाणे किताबु आयो, ज़ाहिर आहे ज़रदारी साहब नाराज़ थियो हूंदो, मूं अञा पुछियो न आहे, पर उन ते हिकु रुपए जो एलिगेशन कोन्हे. रज़ा खत्री ऐं काशिफ ज़ाहिर आहे उन्हनि इस्लामाबाद में पावर खे बि, पॉलिटिक्स खे बि ॾिठो, उन पार्लियामान खे ॾिठो, हुन सियासी अॻवाननि खे ॾिठो, असां बि ॾिठो. हाणे हू इन मां मुतमइन आहिनि. उन्हनि जो हिकु तजुर्बो आहे, छो त तक़रीबन सॼी ज़िंदगी उन्हनि सहाफ़त खे ॾिनी आहे ऐं सहाफ़त में हूंदे पार्लियामान, पावर कॉरिडोर, ब्यूरोक्रेसी जी जेका वेझड़ाई रहे थी, उन जा नतीजा आहिनि जो हू खुली ॻाल्हाइनि था. इन जो फ़ैसिलो त मुस्तक़बिल कंदो, आवाम कंदो, त ही जेके दोस्त राय रखनि था सियासी जमातनि जे हवाले सां, पार्लियामेंट जे हवाले सां, उन्हनि जी राय छा आहे, उहो आवाम जो फ़ैसिलो आहे. इन सां गॾु पंहिंजे प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए पियो. तव्हां सां मुलाक़ात कंदासीं ईंदड़ प्रोग्राम में. साथ सलामत.